অদস্মিতা প্রথম অধ্যায় অর্জুন বিষাদ যোগ ধৃতরাষ্ট্র উবাচ ধর্মক্ষেত্রে কুরুক্ষেত্রে সমবেতা যুৎসব মামকা পাণ্ডবাশ্চৈব কিম অকুর্বত সঞ্জয় বাচ দৃষ্টা তু পাণ্ডবানি ভূয়ঃ ধনস্তদা আচার্য উপসঙ্গম রাজা বচন অব্রবীৎ পোষ্য যথা পাণ্ডুপুত্রা রামা আচার্য মহতিঞ্চু ভূয়ং যুবদ পুত্রেণ অবশিষ্যেণ ধীমতা অত্রশূরা মহেশ্বাস বিমার্জুন তমায়ুধি ইয়ুধান বিরাটশ্চ দ্রুপদশ্চ মহারথ দৃষ্টকেতু চেকিতান কাশীরাজশ্চ বিয়ুবান পুরোজিত কুন্তি ভোজশ্চ শৈব্যশ্চ নরপুঙ্গব ইয়োদামনুশ্চ বিক্রান্ত উত্তমজাশ্চ বিয়ুবান সৌভদ্র দ্রৌপদেয়াশ্চ সর্ব এব মহারথা अस्माकं विशिष्टाय रानीवद द्विजोत्तम नायकम सन्यास गंगार्थ भवान विश्व विभोश्च समितिञ्जय अश्वत्थामा विकर्णश्च सौमदत्ति जयद्रथ मदते त्यक्तजीविता नाना शस्त्र प्रहरा सर्वे युद्ध विशारदा अपर्याप्तम ततस्माकं बलम विश्व अभिरक्षितं पर्याप्तम तु इदं एतेषां बलम भीम अभिरक्षितं अयनेषु च सर्वेषु यथाभागम् अवस्थिता भीष्मम् एव अभिरक्षन्तु माधव पाण्डवश्चैव दिव्यौ शङ्ख कांस्यजन्य ऋषिकेश देवदत्तं धनञ्जय पौण्ड्रं दत्म महाशङ्ख भीमकर्मा विकोदर अनंत विजयं राजा कुन्तीपुत्र युधिष्ठिर नकुल सदेवश्च सुघोष मणिपुष्पक काश्यश्च परमेशाश्च शिखण्डिश्च महारथ दृष्टद्युम्न विराटश्च सात्यकीश्च अपराजिता द्रुपद द्रौपदेयाश्च सर्वस्व पृथिवीपते सौभद्रश्च महाबाहु लङ्कां दद्मु पृथक् सह घोष धर्तराष्ट्राणां हृदयानि व्यधारय